चंदू अब ना रहा। हाँ? चलिए। का भाई, का बात भाई? हमनी के छोड़ के चल गए। चंदू के मौत हो गई। चंदू हम क्यों कर पास जाए के बाद? रुका, हम क्यों उनके देखे के बाद? रुका। हम भी जाए ना। हम एक बार उनके देखे चाहता नहीं। चंदू नेडुमुड़ी गांव के पंचायत में रहे वाला लोग ध्यान से सुनी। मैसूरन हॉस्पिटल में चंदू के मौत से और रामगिरी में रहे वाला तुमी कुंजू के मौत से ही साबित हो गई बा H5N1 या जेकरा हमनी बर्ड फ्लू कहनी उ फैल रहल बा। सबे गांव वाला सावधान रही। ध्यान से सुनी, बर्ड फ्लू फैल रहल बा। हम तोरा के ना, अरे छोड़ो, हम तोरा के ना छोड़ो, हम तोरा के जान से मार दे। अरे का के ना छोड़ो, छोड़ो, हट जाओ, हट जाओ, अरे छोड़ो, हट ना, हम एकरा के मार दे। हम ना छोड़ो एकरा के। कहां चल रहा है? रुक, चंदू तोरा वजह से बच गई। हम तोरा के ना छोड़ो, भागो तू लगा, छोड़ो, अरे छोड़ो ना, छोड़ो तोरा के। अरे तोरा के जान से मार दे। छोड़ अपने के एक बार ओकरा के जा जा, अपने के एक बार ओकरा के देखे जा। अरे छोड़ो ओकरा के, अपने के छोड़ दे। और चंदू मार सुना, जान से मार दे तोरा के। चलो, कहा तनी ना कि छोड़ा ओकरा के देखे के बा। हमरा ओकरा के देखे के बा। चलो चलो चलो। के सोचल रहे कि एक दिन ऐसन भी आ जाए। अरे वो पागल बा, जे भी तोरा जानेला उ तोरा बारे में ऐसन कबो ना सोची। एकदम गाओगे। क्यों ये सब करके यहाँ से भाग कौन गए? कभी नहीं काम कर ले बा। सब बंदखन के जला दिहल गए। अब एक अचार बनैया बेचिया। अबे तुम ही ना तोरा के दम छोड़ ना, मार डालो तोरा के। हम छोड़ ना, कौन सब कैसे भइलो? बहुत बोल रहा है। ये सब का हो रहल बा? खाली अफवाह के वजह से केहू केहू के मार सकेला का? सोमन, तोरा के अंतिम संस्कार में जाए के जरूरत नहीं खे। अगर केहू तोरा साथ कुछ कही दिलस तो सोमन, हमनी के साथ पुलिस स्टेशन चला। आप एकरा के लेके कहे जाता नहीं सर? चंदू और सोमन जोन बिरयानी खाइल रहे ओकर वीडियो वायरल हो गइल बा। जब ओकरा बुखार भइल त ये ओके अस्पताल ले जाए से मना कर देले। देखिए, कुछ भी जानबूझ के नहीं खे कैले बा सर। हम ओकरा के हॉस्पिटल गेला से मना कइले रहनी। चला आवा। पापा बेटा, ये का बेवकूफी कैलस तू? साहब, ये गलत इरादा से कुछ नहीं खे कैलस। चला। गरम पानी में नमक और हल्दी डाल के ओकर भाप ला और सूखा अदरक के कॉफी पिया तो जल्दी ठीक हो जाएगा। ये खाली हमारे स्टाफ मेंबर नहीं खे, ये हमारे भाई भी बा। तारा लगा था कि हम ओकरा के गलत सलाह दे।
हमरा के हमेशा से ऐसने लागत रही कि एकर अंत ऐसने हुई। जे हीरो बनना के कोशिश करेला ओकरे खातिर बहुत बड़ा सबक हई। खुद के होशियार समझत रहे। वो सब जगह हड़ताल कैलस, फाइनली एक गरीब आदमी की जान लेके खुश हो गई। इंडियन मेडिकल काउंसिल के मुताबिक केस फाइल भइल बा, ओकरे अनुसार ही जेल भइल। केहू भी चलत फिरत इंसान के कंप्लेंट से आप ऐसने केहू के जेल में डाल सकेले का? असही केहू कंप्लेन न कैले बा, चंदू के परिवार कर ले बा। वो वायरल वीडियो रहुआ देखनी न का? वो वायरल वीडियो में सिर्फ चंदू ही अकेला ना रहे, सोमन भी बतख के मांस खैले रहे। एकर पीछे के हा साफ साफ दिखाई दे रहा बा, समझ गए ना? रहुआ जा सकेले। आज से अपने काम से ही मतलब रखा और अपने बारे में ही सोचा। बस बस। तू कुछ खैलू? हमरा के भूख नहीं खे, हम बाद में खा ले। अगर तू नहीं खो खैले तो हम भगवान खातिर एकरे बाद केहू के सलाह दे के परेशान नहीं खे करी। दूसरा के मामला में जब तक की टांग ना अड़ाई तब तक एकरा के नींद ना आवेला। नाराज होए की जरूरत नहीं खे। जब ये 1.5 साल के रहल एकर पिताजी गल्फ गईल रहे। 8 साल के लंबा समय के बाद वापस आईने। उनकरा के दिल की बीमारी रहल। 5 साल तक वो दवा लेहनी, बाकी ओकर असर उनकर किडनी पर हो गई। जब सोमा 9 साल के रहल तब वो हर रोज स्कूल ना जावत रहे, लेकिन अस्पताल जात रहे अपन पिता के देखभाल खातिर। वो अब ना चाहेला कि ओकर पिता की तरह के वो और के मौत होके यही से। हाँ, शायद वो यही से वो ऐसन बा।